अत श्रीभुवनेश्वरी त्रिशतिस्तोत्रम्। आद्यामशेषजननीम् अरविन्दयोनेः विष्णोः शिवस्य वपुः प्रतिपादयित्रीम् सृष्टिस्थितिक्षयकरीं जगदां त्रयाणां ध्याये हृता विमलयान् वहमम्बिके त्वाम्। ॐ ह्रींकार प्रणवाकारा ह्रींकार प्रणवात्मिका ह्रींकार पीडमध्यस्था ह्रींकार प्रणवार्तता ह्रींकार पद्मनिलया ह्रींकारार्णवनाटिका ह्रींकार बालतिलका ह्रींकार मुकलोचना ह्रींकार लोचनान्दस्ता ह्रींकार गृहदीपिका ह्रींकार वक्त्ररसना ह्रींकार तरुकोमला ह्रींकार दन्दिनिलया ह्रींकार शशिशीतला ह्रींकार दुरकारूढा ह्रींकार पुरवासिनी ह्रींकार वनमध्यस्था ह्रींकार वनकेशरी ह्रींकार वनसञ्चारी ह्रींकार वनगुञ्जरी ह्रींकार शैलनिलया ह्रींकार गृहवासिनी ह्रींकार रससारज्ञा ह्रींकार कुशकञ्चुका ह्रींकार नासाभरणा ह्रींकाराम्बुजसञ्चला ह्रींकार नासिकाश्वासा ह्रींकार करकङ्गणा ह्रींकार वृक्षकुसुमा ह्रींकार तरुपल्लवा ह्रींकार पुष्पसौरभ्या ह्रींकार मणिभूषणा ह्रींकार मन्त्रफलता ह्रींकार फलरूपिणी ह्रींकार फलसारज्ञा ह्रींकार गृहमङ्गला ह्रींकार मेघशलिला ह्रींकाराम्बरनिर्मला ह्रींकार मेरुनिलया ह्रींकार जपमालिका ह्रींकार हारपदका ह्रींकार हारभूषणा ह्रींकार हृदयान्दस्था ह्रींकारार्णवमौक्तिका ह्रींकार यज्ञनिलया ह्रींकार हिमशैलजा ह्रींकार मधुमाधुर्या ह्रींकार पुवि संस्थिता ह्रींकार दर्पणान्दस्था ह्रींकार द्रुमवासिनी ह्रींकार विद्रुमलता ह्रींकार गृहवासिनी ह्रींकार हृदयानन्दा ह्रींकार रससंस्थिता ह्रींकार मुकलावण्या ह्रींकार पदनूपुरा ह्रींकार मञ्चशयना ह्रींकार पदसञ्चरा ह्रींकार नादश्रवणा ह्रींकार शुकभाषिणी ह्रींकार पादुकारूढा ह्रींकार मृगलोचना ह्रींकार रथशिखरा ह्रींकार भयसान्निधिः ह्रींकार बिन्दुनादज्ञा ह्रींकार रथपट्टिका ह्रींकार रथसारथ्या ह्रींकार रथनिर्मिता ह्रींकार पादविजया ह्रींकारानलसंस्थिता ह्रींकार जगदाधारा ह्रींकार क्षितरक्षणा ह्रींकार हेमप्रतिमा ह्रींकार करपङ्कजा ह्रींकार ज्ञानविज्ञान
ह्रीङ्कारशुकवाहना ह्रीङ्कारकात्रालङ्कारा ह्रीङ्कारमनुसिद्धिता ह्रीङ्कारपञ्चरशुकी ह्रीङ्कारपरतत्परा ह्रीङ्कारजपसुप्रीता ह्रीङ्कारसदसि स्थिता ह्रीङ्कारकूपसलिला ह्रीङ्कारमृगवाहना ह्रीङ्कारस्वर्गशोभाना ह्रीङ्कारभ्रूसुमध्यका ह्रीङ्कारमुक्ताफलता ह्रीङ्कारोदकनिर्मला ह्रीङ्कारकिङ्गिनीनादा ह्रीङ्कारकुसुमार्चिता ह्रीङ्कारकर्णिकासक्ता ह्रीङ्काराङ्गगयौवना ह्रीङ्कारमन्दिरान्दस्ता ह्रीङ्कारमनुनिश्चला ह्रीङ्कारपुष्पभ्रमरा ह्रीङ्कारतरुशारिका ह्रीङ्कारकण्ठाभरणा ह्रीङ्कारज्ञानलोचना ह्रीङ्कारहंसगमना ह्रीङ्कारमणिदीतिका ह्रीङ्कारकनकाशोभा ह्रीङ्कारकमलार्चिता ह्रीङ्कारहिमशैलस्ता ह्रीङ्कारक्षितिपालिनी ह्रीङ्कारतरुमूलस्ता ह्रीङ्कारकमलेन्दिरा ह्रीङ्कारमन्त्रसामर्थ्या ह्रीङ्कारगुणनिर्मला ह्रीङ्कारविद्याप्रकटा ह्रीङ्कारध्यानधारिणी ह्रीङ्कारगीतश्रवणा ह्रीङ्कारगिरिसंस्थिता ह्रीङ्कारविद्याशुभका ह्रीङ्कारललनाशुभा ह्रीङ्कारविद्याश्रवणा ह्रीङ्कारविधिबोधना ह्रीङ्कारहस्तिगमना ह्रीङ्कारगजवाहना ह्रीङ्कारविद्यानिपुणा ह्रीङ्कारश्रुतिभाषिणी ह्रीङ्कारजयविजया ह्रीङ्कारजयकारिणी ह्रीङ्कारजङ्कमारूढा ह्रीङ्कारजयदायिनी ह्रीङ्कारपरतध्वज्ञा ह्रीङ्कारपरबोधिनी ह्रीङ्कारेन्द्रजालज्ञा ह्रीङ्कारकुतुकप्रिया ह्रीङ्कारागमशास्त्रज्ञा ह्रीङ्कारशान्तसस्वरा ह्रीङ्कारपरमानन्दा ह्रीङ्कारपरचित्रिका ह्रीङ्कारकर्णथाटङ्का ह्रीङ्कारकरुणार्णवा ह्रीङ्कारक्रियसामर्थ्या ह्रीङ्कारक्रियकारिणी ह्रीङ्कारतन्त्रचतुरा ह्रीङ्कारार्ध्वरदक्षिणा ह्रीङ्कारमालिकाहारा ह्रीङ्कारसुमुखस्थिता ह्रीङ्कारदेहनिलया ह्रीङ्कारस्तनमण्डिता ह्रीङ्कारबीजस्मरणा ह्रीङ्कारभ्रूविलासिनी ह्रीङ्कारपुस्तककरा ह्रीङ्कारधनवर्धिनी ह्रीङ्कारक्रियसन्तुष्टा ह्रीङ्कारक्रियसाक्षिणी ह्रीङ्कारवेदिकान्दस्ता ह्रीङ्कारमकुटोज्ज्वला ह्रीङ्कारभवनावेगा ह्रीङ्कारपदरञ्जका ह्रीङ्कारधान्यविभवा ह्रीङ्कारभववैभवा ह्रीङ्कारवैभवोत्साहा
ह्रीङ्कारभवरञ्जका ह्रीङ्कारयोगसन्तुष्टा ह्रीङ्कारयोगसंस्थिता ह्रीङ्कारभाग्यनिलया ह्रीङ्कारभाग्यदायिनी ह्रीङ्काररत्नसौवर्णा ह्रीङ्कारस्वर्णशृङ्खला ह्रीङ्कारशङ्खनादज्ञा ह्रीङ्कारशिखिवाहना ह्रीङ्कारपर्वतारूढा ह्रीङ्कारप्राणसाक्षिणी ह्रीङ्कारपर्वतान्तस्था ह्रीङ्कारपुरमध्यका ह्रीङ्काररविमध्यस्था ह्रीङ्काराम्बरचन्द्रिका ह्रीङ्कारगगनाकारा ह्रीङ्कारव्योमतारका ह्रीङ्कारविश्वजननी ह्रीङ्कारपुरपालिनी ह्रीङ्कारविश्वनिलया ह्रीङ्कारेक्षुरसप्रिया ह्रीङ्कारविश्वमध्यस्था ह्रीङ्कारक्षितिमर्षिणी ह्रीङ्कारविश्वसान्नित्या ह्रीङ्कारस्वर्गवासिनी ह्रीङ्कारविश्वसारज्ञा ह्रीङ्कारलोकनिर्मता ह्रीङ्कारविश्वसामर्थ्या ह्रीङ्कारवटवासिनी ह्रीङ्कारकुलसन्तुष्टा ह्रीङ्कारकुलनायिका ह्रीङ्कारकुलसान्नित्या ह्रीङ्कारकुलमोहिनी ह्रीङ्कारकुलतन्त्रज्ञा ह्रीङ्कारकुलरूपिणी ह्रीङ्कारकालिफलता ह्रीङ्कारकुलसाक्षिणी ह्रीङ्कारालिकापूर्णा ह्रीङ्कारकुलनिर्मिता ह्रीङ्कारकुलकर्मज्ञा ह्रीङ्कारनडनप्रिया ह्रीङ्कारमेकनीनादा ह्रीङ्कारखटिमेकला ह्रीङ्कारसच्चिदानन्दा ह्रीङ्कारात्मस्वरूपिणी ह्रीङ्कारनिष्कलाकारा ह्रीङ्कारपरमात्मिका ह्रीङ्कारब्रह्मनिलया ह्रीङ्कारब्रह्मरूपिणी ह्रीङ्कारचित्तविमला ह्रीङ्कारश्रीमनोहरा ह्रीङ्कारपरमानन्दा ह्रीङ्कारज्ञानरूपिणी ह्रीङ्कारवेदपठना ह्रीङ्काराम्बोधिचन्द्रिका ह्रीङ्कारविहखावेगा ह्रीङ्काराचलनिश्चला ह्रीङ्कारद्वन्द्वनिर्द्वन्द्वा ह्रीङ्कारागमनिर्मला ह्रीङ्कारशङ्कनिःशङ्का ह्रीङ्काराचित्स्वरूपिणी ह्रीङ्कारसुगुणाकारा ह्रीङ्कारसुगुणोत्तमा ह्रीङ्कारागमसन्तुष्टा ह्रीङ्कारागमपूजिता ह्रीङ्कारागमनैपुण्या ह्रीङ्कारागमसाक्षिणी ह्रीङ्कारागमतत्त्वज्ञा ह्रीङ्कारागमवर्धिनी ह्रीङ्कारागममन्त्रस्था ह्रीङ्कारागमदायिनी ह्रीङ्कारवामनिलया ह्रीङ्कारनिधिदायिनी ह्रीङ्कारवृक्षविहका ह्रीङ्कारवृषवाहिनी ह्रीङ्कारजीवसायुज्या ह्रीङ्कारशरपञ्जरा ह्रीङ्कारमुक्तिसाम्राज्या ह्रीङ्कारेन्दुसमप्रभा ह्रीङ्कारतारकाहारा ह्रीङ्कारथरुवासिनी ह्रीङ्कारवेदतत्त्वज्ञा
ह्रीङ्काराद्भुतवैभवां ह्रीङ्कारोपनिषद्वाक्या ह्रीङ्कारोपनिषदृशा ह्रीङ्कारोपनिषत्सारा ह्रीङ्कारोपनिषत्स्तुता ह्रीङ्कारक्षेत्रनिलया ह्रीङ्कारक्षेत्रनिर्मिता ह्रीङ्कारक्षेत्रालङ्कारा ह्रीङ्कारक्षेत्रपालिनी ह्रीङ्कारस्वर्णबिम्बस्ता ह्रीङ्कारस्वर्णभूषणा ह्रीङ्कारस्वर्णमकुटा ह्रीङ्कारस्वर्णविग्रहा ह्रीङ्कारान्दोलिकारूढा ह्रीङ्कारान्दोलिकाप्रिया ह्रीङ्कारशशिबिम्बस्ता ह्रीङ्कारशशिभूषणा ह्रीङ्कारबिन्दुसन्दुष्टा ह्रीङ्कारामृतदायिनी ह्रीङ्कारबिन्दुनिलया ह्रीङ्कारामृतरूपिणी ह्रीङ्कारत्रिगुणाकारा ह्रीङ्कारत्रयलोचना ह्रीङ्कारत्रयनामस्ता ह्रीङ्कारत्रिदिवेश्वरी ह्रीङ्कारमध्यनिलया ह्रीङ्काराक्षरनिर्मिता ह्रीङ्काराक्षरमन्त्रज्ञा ह्रीङ्काराक्षरसाक्षिणी ह्रीङ्काराक्षरसंयुक्ता ह्रीङ्काराक्षररूपिणी ह्रीङ्काराक्षरसारज्ञा ह्रीङ्काराक्षरवर्धिनी ह्रीङ्काराक्षरनामान्दस्ता ह्रीङ्काराक्षरकारिणी ह्रीङ्काराक्षरसन्तुष्टा ह्रीङ्काराक्षरमालिका ह्रीङ्कारज्योतिषप्रज्ञा ह्रीङ्कारज्योतिरूपिणी ह्रीङ्कारऋक्स्वरूपज्ञा ह्रीङ्कारयजुषिप्रिया ह्रीङ्कारसामश्रवणा ह्रीङ्काराधर्वणात्मिका ह्रीङ्कारोत्पलवेदज्ञा ह्रीङ्कारप्रणवात्मिका ह्रीङ्कारकोशनिलया ह्रीङ्कारादर्शबिम्बिका ह्रीङ्कारमणिदीप्तार्षिः ह्रीङ्कारमधुरेश्वरीं ह्रीङ्कारशब्दश्रवणा ह्रीङ्कारात्वविचारिणीं ह्रीङ्कारतर्कवादज्ञा ह्रीङ्कारकवचान्विता ह्रीङ्कारयोगसारज्ञा ह्रीङ्कारप्राणनायिका ह्रीङ्कारप्रलयाकारा ह्रीङ्कारपरमुक्तिदा ह्रीङ्कारराजमातङ्गी ह्रीङ्कारललिताम्बिका ह्रीङ्कारतारकब्रह्म ह्रीङ्कारपरसौख्यदा ह्रीङ्कारभुवनाम्बिका ह्रीङ्कारभुवनेश्वरी